बाजरी रा चार पांच एक दंग पकाया, एड़ा हागेड़ा पकाया, जाणे जिम्मेदारी निभाण वाळो आदमी ने आपरा अपणा पकाया। म्हारी तो अपणी औलाद ने आलू और हाग भावे, बीजो हाग रांधियो तो पकाणा शुरू करे मने। इया तो उनाळा है, इया है डूंगर है, डूंगर रे माथे ये उनाळा रा कोई माथे चढ़े नी तो हासाणी पापा। क्योंकि हमें एड़ी गर्मी आए, जको धोरा ही है, जको तपे तो बचे इया डूंगरों री की हिम्मत है, ए तपे। डूंगरों री धोरों री तो बात छोड़ो न, हाची बात भी कही नी तो मिनख ही बा तपे। माथे हमें उनाळो आयो, एड़ो तपे जको हेंग है जो कूलर न एसी लेण हारू खपे। मत कूलर न एसी लाई जाए कोन, जद हूँ देवी देवता की नमन करे न आशीर्वाद ले और कई ठा सफल हो भी। कोई के ना काम बळावे तो वो सीधो ना दे के कठिन है, माम काम होवे कोनी। उन्होंने हूँ ए कहणो चाहूँ, केरी जिंदगी एड़ी कठिन है, वो ही कांकर तो काटे है। भाइयों, माथले मन में तो सब हंसता हुआ ही नजर आवे, बाकी मैला गुण तो महादेव जी जाणे। भाइयों, थाने मारो वीडियो दा आवे तो चैनल ना कर दियो फॉलो। जय श्री राम बोलो, अपणे अपणे कुलदेवी मैया री जय भी बोलो।